ए सखी काहे सखी? जब से बाढ़ आई नु भगवान जितना बरसल नु। अच्छा ए भगवान जी के तो नाम मत ल। ई बाढ़ के चक्कर में त हम मरद माई के कहनी है माई घर में सुतल रहेला ठीक बा ना। माई कम करे के माई ते ही जो ना घर से गड़ के ले आ दे तो भौजी हम लगा कहलिए ना तू ही जा माई आज माई का तो तब ठीक ना रहे सखी। अरे मत पूछो सखी से की का कहतारू। एगो हमार जे छोटकी बहिनिया बा ना वो अपने आप में बिजी रहेली ठीक बा। लिपस्टिक लगा के एकदम बैठे सिलाई मशीन पर कपड़े सिल खाली दिन में ओका कपड़े सिलाई के जरूरी रहेला ठीक बा ना। आ कहा ना अपना हस्बैंड के समाचार हो। हम कब कोई अपना भतार के शिकायत चाहे कुछ बढ़ाई काहे ना हो? बढ़ाई में बाटे ना शिकायत में बाटे ऐसे जे बाटे काहे? साधारण बाटे। क्या बहुत बदमाश बनन का? बदमाश तो नोई कौन लेकिन का कहिए सही देखो वो तो- आवे वाला हबन वो आवे वाला हबन का कहले हनु हाँ। कि तोरे के आब नु त चुनरी वाला साड़ी लेके और खाना के लेके चलो। अच्छा अच्छा हाँ। ए, बहुत मानन ना। अरे वो अभी माने लोन और ये सब की जल्दी देखावा के दिल से मानो ना। हम गाय ऐसे भूखले रह जाए। अरे चलो तनी हो बतावा ना देखावा में मानल कि दिल से मानल। ये सखी हां बोला ना। अरे बतावा अपना पति के बारे में हो। हमारे पति के बारे में सुनबू ना तो दिमाग खराब हो जाए ठीक बा ना। अच्छा बाकी तो बताव। हम बताई पहले तू बतावा ना। अरे हम का करी जा करू जब हम कितनी यही है ना बड़ की का कहली ना कि ए देवा जी हम कहब नु से हमरा कहना मानी हो जे मेरा रू कैसे ना मत मानिया का तो भौजी से हमरा चक्कर कौन चलेला। कहली हां तो भौजी से चक्कर चलेला का तो गोतनिया अति भाई बिया का मोटाल बिया का सुंदर बिया क्या? बाकरी कोरे तो ही है। हां तो काहे उसे करले। हां एक बात बताई मर्द लोग की आदत बहुत खराब रहेला खाली भौजाई के चक्कर में पड़ल रहेला। मेन दिक्कत है कि भौजाई शुरू से रहेला ना घर में तो भौजाई के कर पड़ा हाँ, चली वही तो खातिर। कर कर चली। अतना जरूरी जब हमने एगो दूगो बात कह देबे हाँ। नु कि देखो हमर को ना मानल करता का कहली ना देख देख कहना चाल बड़ी रे 1 साल से 2 साल तोरा के आइल हो गई अपने चक्ति चलाई दी। हां जे चक्ति चलत है तो भौजाई के चक्ति चली तो हाथ चक्ति ना चली। ऐसन बोलेलन हो। अरे मत का ए हमार का तू वाला दरवा पी के जब आवेला तू नु भिजा दे हमरा के ही में। अरे चल ना घरे नहा ले पोखरा घर में नहा ले जाते जाते तेरा पता लगा कि शाम हो जाई। तो शाम हो जाता तुम नहा के चल चले अरे छिपका का तरह बता कि जैसे मछली पकड़ता है ऐसे छिपका तारे तुम। हम मछली पकड़ते नहीं रेकरे में चल ना कल मछली मारे के जो ना जो तू मार के आ हम ना जाए। ऐसे ही हमारी तबीयत खराब रहला पता बा हम डॉक्टर से दिखा के गइल। हाथ ना ज्यादा हम कर ले है ताकि मैं 2-3 दिन आवे के ना पड़ी। अरे हम बात सुन पहले बोल ना हम डॉक्टर से दिखावे गइल नहीं ना तो डॉक्टर बोलन कि से अपना हस्बैंड से ना दूर ही रहे लगी ठीक बा। काहे रे अरे ऐसा ही है अभी थोड़ा सा कुछ दिक्कत बा। केकरा में तोहरा में कि तोरा मर्द में? अरे सोचे बोला था कुछ चलता हो बहुत डर लगता है। का चलता तोरा ये पानी लौकल रहे खातिर आवे खातिर और कहीं जगह नहीं रहे। एक जगह का जगह रही तब ना जाई मैं स्कूल में तो खेत में पानी आ गल बाटे तो कहां गड़बो गाय खा खाई गाय के चक्कर में हम घास मत ना कर खाला ना तो हमरा गाय दूध ना देवेला। हां हां अच्छा तो तबीयत खराब हो जाए पानी में हेल दे तब तो गैया दूध देवे लगी ये ठीक बा ना। सखी हमार आदत है शुरू से पानी में रहे का पानी में हम कुल काम कैले बानी। अरे तू रहा ना हम नहीं रहे की आदत हो। ससुराल में गई ना तो कमल के फूल बन गई हम वहां पर जाते जाते और बड़ा पागा